আপনি যদি দিন দিন আত্মবিশ্বাস হারিয়ে ফেলেন কিংবা একাগ্রতার সমস্যায় ভোগেন তাহলে প্রতিদিন সকাল অথবা সন্ধেবেলায় আমাদের এই ভিডিওতে দেওয়া বুধের এই শক্তিশালী গায়ত্রী মন্ত্রটি মাত্র এগারোবার শ্রবণ করুন দেখবেন বুধের এই শক্তিশালী গায়ত্রী মন্ত্রটি শ্রবণ করার কিছুদিনের মধ্যেই ধীরে ধীরে আপনি আত্মবিশ্বাস অর্জন করছেন সাথে সাথে যে কোনো কাজেই দক্ষতার মধ্যে দিয়ে সাফল্য লাভ করবেন আপনি তাহলে বন্ধুরা আমরা এবার পাঠ করছি বুধের সেই শক্তিশালী গায়ত্রী মন্ত্রটি আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন সেই সঙ্গে পূরণ করুন আপনার অভীষ্ট মনোকামনা ও सोमरूपाय विद्महे वानेशाय धीमहि तन्नो सौम क्रचदयात् ॐ सोमरूपाय विद्महे वानेशाय धीमहि तन्नो सौम क्रचदयात् ॐ सोमरूपाय विद्महे वानेशाय धीमहि तन्नो तन्नोसोम प्रचोदयात् ॐ सोमरूपाय विद्महे वानेशाय धीमहि तन्नो सौम प्रचोदयात् ॐ सोमरूपाय विद्महे वानेशाय धीमहि तन्नो सौम क्रचदयात् ॐ सोमरूपाय विद्महि वानेशाय धीमहि तन्नो सौम क्रचदयात् ॐ सोमरूपाय विद्महि वानेशाय धीमहि तन्नो सौम क्रचदयात् ॐ सोमरूपाय विद्महे वानेशाय धीमहि तन्नो सौम प्रचोदयात् ॐ सोमरूपाय विद्महे वानेशाय धीमहि तन्नो सौं प्रचोदयात् ॐ सोमरूपाय विद्महे शाय धीमहि तन्नोऽसौ प्रचोदयात्